तो दोस्तों 2013 में फौजी एक योद्धा फिल्म आई और इस फिल्म में जो काम करने वाले थे रानी चटर्जी थी और शिवम तिवारी थे। और ये पिक्चरिया जो है सिनेमा घर में हिट साबित भइल है। अगली फिल्म जो आयल 2015 में आयल पटना से पाकिस्तान में लीड रोल में निरहुआ और अमरपाली फिर काजल राघवानी रहनी लोगोन। आई पिक्चरिया के सिनेमा घर में बताए था ब्लॉकबस्टर भइल रहे। अच्छा हमको सिखा रिया है। फिर ओकरी बाद 2017 में आयल इंडिया वर्सेस पाकिस्तान। ए पिक्चरिया में जे काम कैले अरविंद अकेला रहना, कल्लू रहना, यश कुमार रहना और बहुत मतलब रहना, रितेश पांडे रहना, बहुत हीरो में रहना, बहुत सुपरस्टार रहना लोगन। आना तो फिल्म जो सिनेमा घर में सुपर हिट भइल रहे। फिर ओकरी बाद 2017 में इंडिया विराज आयल रहे पिक्चरिया में जे काम कैले प्रिंस सिंह रहना राजपूत। आई फिल्म जो सिनेमा घर में एवरेज के रिकॉर्ड मतलब दिले रहे। अच्छा। फिर 2018 में आई है बॉर्डर। दिनेश लाल यादव निरहुआ का और परवेश लाल यादव और विशाल में काम कैले रहना लोगन। आने तो फिल्म जो सिनेमा घर में ब्लॉकबस्टर हिट भइल है। फिर ओकरी बाद 2018 में आई माँ तुझे सलाम में जे लीड रोल कैले रहे पवन सिंह रहना, अक्षरा सिंह रहना और मधु शर्मा रहना। तो फिल्मिया तौर के सिनेमा घर में बता दी तब ब्लॉकबस्टर एकदम हिट भइल रहे। वाह सही है जी, हम बता दिए तुरंत ही। फिर ओकरी बाद 2019 में आयल शेर ए हिंदुस्तान। ए पिक्चरिया में जे लीड रोल में जे कास्ट कैले बा वो दिनेश लाल यादव निरहुआ आवा। न तो पिक्चरिया के सिनेमा घर में बता तो सुपर हिट एकदम भइल रहे फिल्म। ओकरी बाद 2019 में खेसारी भैया एगो फिल्म लेके आगे न बागी एक योद्धा। न तो पिक्चरिया के तोलन के बताए तो सिनेमा घर में सुपर हिट एकदम हो गिल रहे। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। ओकरी बाद 2020 में एगो फिल्म आयल मिशन पाकिस्तान। एमे जे लीड रोल रहे प्रिंस सिंह राजपूत रहना। ने तो फिल्म के बताई तो सुपर हिट भइल है सिनेमा घर में। ओकरी बाद 2021 में आयल फिल्म सरफरोश में जे काम कैले रहे रितेश पांडे रहना, परवेश लाल यादव रहना। तो फिल्म जौन बा खाली यूपी में रिलीज कैल है सिनेमा घर में। ओकरी बाद टीवी पर डाल दिल गई है। ओकरी बाद 2021 में आयल कमांडो अर्जुन में जे लीड रोल में रहे प्रदीप पांडे चिंटू रहना। आई फिल्म जौन भइल है सिनेमा घर में सुपर हिट एकदम हो गई है। ओकरी बाद 2022 में आयल मेरा भारत महान में जे काम कैले बा पवन सिंह अमा। फिर ओकरी बाद रवि किशन अमा। आई फिल्म जौन बा सिनेमा घर में सुपर हिट हो गई रहे। ओकरी बाद साल 2022 में आयल है कसम तिरंगा के एमे जे काम कैले रहना रवि किशन रहना और विराज भट्ट रहना अरवूरी अरविंद अकेला कल्लू रहना। आई फिल्मिया जौन भइल है सिनेमा घर में एकदम सुपर हिट भइल है। साल 2023 में आयल है संघर्ष 2। ए फिल्म के बारे में बता दें तो खेसारी लाल यादव रहना और मेगा श्री रहनी। फिल्मिया जौन सिनेमा घर में ऑल टाइम ब्लॉकबस्टर हिट भइल है। आई और भाई लोग खेसारी भैया का 2024 में आए वाली फिल्म रंग दे बसंती जौन होलिया पर आवत हिय। एक तू कैसे वेट करत है कमेंट करके बताइए लोगन। आई वीडियो जो रहल खाली पाकिस्तानी वालन खातिर रहल। बंद करो हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।